जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम इन्ना धर्मदास लकड़स गही जीवनी के बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। धर्मदास लकड़ा। धर्मदास लकड़स चान्हो पद्दा ता अद्दी पुरखा आलस रहचस। अइय्यम 1900 ईस्वी चान अबड़ा नुम ईस गही कुन्दना मंजकी रहचा। ईस सन्नी बेड़ा तिम ख़ोंड़हा गही बैसकी गुट्ठी नू ओक्का इजआ लगियस। कुँड़ुख़र गही सस्ती अरा खिलपैत अकय हेद्दे ती ईरकस रहचस। टूड़ना बचना गुट्ठी नू हूँ अकय पंखराज रहचस। अंग्रेजर गही परिया नू जेख अंग्रेजर साहेबर गने हेद्दे ती ओक्कना इजना रहचा। औंगे ना आस अंग्रेजर गही पत्त नू अख़आ लगियस और कुँड़ुख़र गही बिखरन पिखरन हूँ खरा मिही ती ईरकस रहचस। और अख़आ हूँ लगियस, और अख़आ हूँ लगियस, कुँड़ुख़ लूरगरियर नू हुरमी ती मून धर्मदास लकड़स दिम कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडिन टूड़ना ओरे नंजस। पुरखा कुँड़ुख़र गही अद्दी अड्डा इदा रुइदास गढ़े परता गही उरी खुदिन तरपाती ती बिद्दियस चाजियस, खूजियस, दरा टूड़ियस, कुँड़ुख़ डंडी अरा खीरी गुट्ठिन टूड़ियस और 1930 से 1935 ईस्वी चान मझी नू कुँड़ुख़ खीरी अरा कुँड़ुख़ डंडी नामे ती पुथी टूड़र बेड़चस। तो नाम इन्ना धर्मदास लकड़स गही जीवनी के बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। तो ठीक अन्ती तब और भी संगी बगर गुसन शेयर ननके और दव लग्गा होले ई चैनलन लाइक और सब्सक्राइब ननके चिके और वीडियो एकासे रई कमेंट नू तेंगके। होरमारिन दव उल्ला।